ભારતીબેન ભંડેરી અંશુની એક સુંદર કવિતા રજૂ છે કટોકટી દિવસ કટોકટી દિવસ પચીસ જૂના ઓઘણી સો પી ચોતેરનો દિવસ स्वतन्त्र भारत देशना इतिहास इतिहासमो ताडो दिवस पीसू साहिमा आवी

लागू करी कटो कटी अनेक तौनी रातो रात धर पकड़। लोक पकडाहिना मुल्यो थई गया गाय घायल स्वतन्त्र भारत एषना इतिहास नोडो दिवस पोतानि सो दुरुपयोग दुरु आयत करी जे लो अनेक नेताओं अटकायत करी जे लो भरिया लोक शाही बंधारण ने नागरिकों ना हकोरमन् एकवि महिना पशी देशमाूटणि जन्ता जनार्दने करि सत्ता धारि जनताज छे परी लोकशाही मां जनताज छे परी देशनि स्वतन्त्रता न छे तेने आभा एमोकारो दिवस कदापि विशराय नै असुन्दर काव्यनी रचना भारती बेद भण्डेरी अंशु कटोखटी उपर तरै